संगवारी हो, जय जोहार, राम राम जम्मो हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला। अउ आज के हमर ब्लॉग जेन है, हमर बारी म जेन का का लगाए हन, अउ देखव आप मन ह, हमन लगा डरे हन, आलू लगाए हन। ये आलू के पेड़ हरे, जेन बढ़िया भी जम गे हे बारी म। अउ पहली हमन लगाए रहेन साग भाजी, मुरई उरई लगे हे, धनिया घलोक लगे हे, तेला खात हन अभी। अउ आज हमन लगाबो नवा बीजा, जेन म बारी एती बर बनाए हन। चलो देखात हन, हमन ए दे बारी बना के रखे हन, एमा बोबो हमन खेड़हा भाजी, अउ बोबो लाल भाजी, पालक भाजी, धनिया बोबो, अउ तिंवरा घलोक भाजी खाए बर बोबो हमन ह। चलो त चलथन। ए धनिया बीजा, ए दे हवय हमर पास पालक बीजा, मुरई घलोक लगाबो भाई, अउ हमर पास हे खेड़हा बीजा, जेन ला भी लगाबो। बारी तो बना के तैयार कर डरे हन। अरे, तिंवरा बीजा हे। चला तो बोथन भाई बारी म, हमर बारी तैयार हे। ए दे, ए मुरई भाजी बीजा ल गंवा दे ददा, मुरई बीजा ला उठावत नोनी हे कतकन करके। जल्दी बीन ना जी मुरई बीजा मन ला सब ला। नहीं उठत हे। पूरा गंवा दी संगवारी, देखो ना कैसे। मुरई मन ला डंड डंड म लगाबे, ठीक है, ये वाले मन में ऐसे करके। मैं, हाँ, आजू बाजू के दोनों पार लगाबे, मैं लगाहूँ इती बार। चल ठीक है, जामन तो काहे नहीं, जमही तब बताही अंकल तोला। पालक भाजी बो देथन। आगे पूरा एकदम आगे घूम आगे। अब एला का करबो, बीजा ल तोप देथन, झिक झिक के। ये बीजा म तो बाजी ना, तो ये ह उफलाय नहीं पानी में। झिक देथन ऐसे। कचड़ा मन ला निकाले नहीं हो जी। कचड़ा मन ला निकाले नहीं। बढ़िया है जी। नहीं निकलना। ये देखिए, तो पालक के बीजा। जड़ में लगाबो मुरई। ये हवय खेड़हा बीजा, अउ कोंटा के जेन हवय नींबू के तीर म, तीरन हमन डालत हन, खेड़हा बीजा ल छींच देथन। एला रेता करके छींचे जाथे, लेकिन हमन थोड़ कने करके हाथी में एक कनी कर करके छींचत हन। अउ ये वाले में लगाथन हमन धनिया के बीजा ल छींच देबो। अउ छींचे के बाद हमन का करबो, एला पैरा वैरा में तो तोपन नहीं, काबर गर्मी पड़थे, अच्छा जमथे कहिथे, त हमन जेन लोहा के दतरी ओमा झिक देबो, ओमा तोपा जाही। अउ ये जेन बड़े वाले हे, एमा हमन डारत हवन तिंवरा बीजा, काबर तिंवरा के भाजी खाबे बड़ा मजा आथे। ओकर बाद इहू ल तोप देबो, फिर पानी डाल के छींच देबो भाई। बीज भात ला लगा डरेन संगवारी हो। अब जावत जावत हमर चैनल ला, वीडियो लाइक कर दो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई। जय जोहार, राम राम। चलथन, फिर आबो नवा ब्लॉग लेके हमन। धन्यवाद।